যেତେବେଳେ যাଉଛନ୍ତି মাটি যেତେବେଳେ মুহরে পড়িগলা সেতেବେଳେ কোন হইছি মা যশোদা সেতেବେଳେ ধরি পকাইଛନ୍ତି আর কহিলে হে কাन्हा हे कृष्ण तू काहे माटी खाइछु कृष्ण कहले ना माँ मु माटी खाइनी माँ माँ मते तुम्हें एमिति करनी माँ मु माटी खाइनी माँ मु माटी खाइनी किंतु यशोदा कहते ना कान्हा तू सत कथा कह तू माटी खाइछु कि नहीं ना ना माँ ना मते छाड़ी दिया मते मारनी माँ मते मारनी ताले देखा तो पाटी देखा तो पाटी एबे तो पाटी देखिबी एबे तोर मुह देखिबी तू कौन खाइछु रे कान्हा तू कौन करिछु रे कान्हा तू जदि माटी खाई देबो तू रोजा घर पुरे कान्हा मु तते केते लाड़ गेल बचर रे तू मु तते बांधी के रखिछि वृद्धावस्था रे मु पाइछि सेते बेले सांगे सांगे पाटी खोलंती भगवान तांकर विश्व रूप को दर्शन करैछंती धन्य सेही विश्व रूप प्रभु करुणा मोर सागर भगवान माता यशोदा मूर्छित होई पड़िछंती हे कृष्ण हे कान्हा एई कोन मु देखुछि मु आखि आगरे मु कोन दर्शन करूछि जुआरे देखिले कोरालो जुग अवतार पुरुष शंख चक्र गदा पद्म पाशुकी नाग এই সংসারর সমস্ত গ্রহ নক্ষত্র সচরাচর জগতকে মু আজি দর্শন করুছি ধন্য হয়ে গলা আজি এই অধমর এই নারীর জীবন আজি ধন্য হয়ে গলা এই ভগবান ধন্য তুমি করুণাময় প্রভু ধন্য হে করুণা কর পুরুষ আজি মু কান্না বলি জানিଥିଲି आज मो पुत्र मुखरे आज भगवान को स्वयं मु दर्शन करुची समस्त को मो अनुरोध करबी समस्त भगवान को आमे दर्शन करबा आखी मजी की जय जय लक्ष्मी कांत हे जय श्री जगन्नाथ जार पादे कोटि ब्रह्मांड ध्यान करे अच्युत जय जय लक्ष्मी कांत हे जय श्री जगन्नाथ जार पादे कोटि ब्रह्मांड ध्यान करे अच्युत गंगा देवी जार चरण होई हंसी बाहर केउ जन दे होइबे प्रभु चरण तोरा जुग अवतार पुरुष से जगतर नाथ जगन्नाथ से प्रेममय प्रेम अवतार पुरुष जहाँ चरण कमल आज गंगा बही चली धन्य से लीलामय पुरुष धन्य धन्य करुण आसन जहार किबा देवी आसन लक्ष्मी देवी जार घरे ताकू की देवी धन सरस्वती जार सामरे वीरा यंत्र बजाते केउ मंत्र पड़ी भुनाथ तते करिबे सुते
নরক দণ্ড ধরি থাও প্রভু ধামে তোরা কুমির টই যাহার ভণ্ডার রক্ষপাল প্রভু মুনি তুমে ভূতর ঘরে মাগিল কেউ পাদ লাগি অহল্যা পাষাণ তরিলা পাদ ধরি ভূষণ অল্প বসিলা বাদলারি অগস্ত্য ঋষি যে মহারষি গণ্ড সমাজে শপথ সিন্ধু ছিলে শশী যে পাদবত কৈবর্ত এনে ধৈত শিলা সে পাদ ধ্যাই বিভীষণ লঙ্কানুপতি হেলা পাদ পদ্ম ধ্যাইর গজ পঙ্কর কুমর সাথে শস্ত্র বাল্য খেলা যে হইছিলে ওধার কেহ পাদকু প্রহ্লাদ এড়ে আশ্রয় কলা দেবসভা মধ্যে সে ইন্দ্র পদ যাই বসিলা উত্থান পাদ রাজাঙ্কর ধ্রুব কুমার জাল কেহ পাদ ধ্যাই বসিলা শিশুমার চক্রের কেহ পাদ ধ্যাই সে মোরা সুর প্রাণরে মোলা কেহ পাদ পদ্ম পূজে ব্রহ্মা বন্দি ন পারিলা পাদর মহিমা গোবিন্দ কিস ভণ্ডি ভিতর ସେହି ପାଦ ଧ୍ୟାଇ ତୋ ପାଦ ପ୍ରେରେ କୋଟି ଜୁହାର ମା ମାନଙ୍କୁ ଯେ ତତେ ଗୋ କରୁଅଛି ଅଲି হরি বল সঙ্গ তরে গো দেব হুল বলে শ্রী প্রভু কৃষ্ণঙ্কর যেতেবেলে দর্শন করুଛନ୍ତି মা যশোদা से पड़ी जाइछंती तले आ कृष्ण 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 बोलिकी से रोटी चाली छंती गोटी परी गोटी दिव्य दर्शन भगवान को आज हेबा पाई चली से भगवान कर रूप को दर्शन जो माने करुछंती सतरे हेबा कृष्णंकर लीला आज अपूर्वमय जो लीला को आज माँ यशोदा निजर कृष्ण को जेतेले माटी खाई जाइछंती सेही समय रे गोटिए ऊपर गोटिए सारा ब्रह्मांडर लीला को से दर्शन करि चलीछंती धन्य हे ममता महिमा आज तू तो गर्भरे धारण करिनु सत किंतु आज प्रभुंकर लीला को तू आखि आगरे तू दर्शन करि चलिलु कंठरे रत्नमाली स्वर्णर मुकुट
আজি তু দর্শন করি চালিছু কেতে মু আউ দর্শন করিবি সতরে এবা আজি মোর আখি পবিত্র হই গলা যে গঙ্গার ধার ধার হে পবিত্র নদীটি বহি চালুছি তাকু মু দর্শন করিকি আজি মোর আখি পবিত্র হই গলা হে কৃষ্ণ তোতে মু বিনয় করুছি আউ সদা সর্বদা তোতে মু যেমিতি তোর লীলা মতে লাগি থাও এমিতি আউ ভগবান को से दर्शन करुचंती एबे गोटे सूचना आसीची माँ माने जे माने प्रसाद सेवन करि नांती आ समस्ते प्रसाद सेवन करि परिबे तो से कृष्णंकर लीला को आज माँ यशोदा मर्मे मर्मे भेद करुचंती धन्य हे ममतामयी गर्भरे धारण करिनु तू सत किंतु कोन हैला आज से लीला को माँ यशोदा आज दृश्यमान करिसंती तांकर आखि आज पवित्र हो जाइछि धन्य धन्य एथिला भगवान कर तांकर दिव्य लीला।